ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय ह छत्तीसगढ़ म मनरेगा के बजट म 2 करोड़ 22 लाख मानव दिवस के बढ़ोतरी ला मंजूरी दे हे। मुख्यमंत्री ह दामाखेड़ा म आज करीबन 22 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के भूमि पूजन करिन। अउ प्रेम, भाईचारा अउ रंग के तिहार होली काली मनाए जाही। एखर पहिली आज रतिहा होलिका दहन होही। ए बखत देखे जावत हे हर्बल गुलाल के विशेष मांग। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय ह छत्तीसगढ़ म मनरेगा के लेबर बजट म 2 करोड़ 22 लाख मानव दिवस के बढ़ोतरी ला मंजूरी दे हे। अब प्रदेश म चालू वित्तीय बछर बर मनरेगा म रोजगार सृजन के लक्ष्य 13.5 करोड़ मानव दिवस ले बाढ़ के 15 करोड़ 72 लाख मानव दिवस हो जाही। राज्य के पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग अउ भारत सरकार के ग्रामीण विकास मंत्रालय के अधिकारी मन के बीच हाल म होए बइठका म ये प्रस्ताव ला मंजूरी दे गे हावय। प्रदेश के पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह बतइन कि छत्तीसगढ़ ह चालू वित्तीय बछर म मनरेगा म तय करे गे 13.5 करोड़ मानव दिवस रोजगार सृजन के लक्ष्य ला पाछू फरवरी महीनाच म हासिल कर ले रिहिस। मनरेगा म होवत काम अउ लक्ष्य ला देखत मानव दिवस बढ़ाए के प्रस्ताव भारत सरकार ला भेजे गे रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कबीर साहब के धरम नगरी बलौदाबाजार भाटापारा जिला के दामाखेड़ा म आज करीबन 22 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के भूमि पूजन करिन। मुख्यमंत्री ह ए बछर दामाखेड़ा मेला के व्यवस्था बर खर्च होवइया राशि ला 27 लाख ले बढ़ा के 50 लाख रुपया करे जाए के घोषणा करिन। संगे संग दामाखेड़ा म एक ठन धर्मशाला अउ अतिथि गृह बनाए जाए के घलोक मंजूरी दिन। अपन प्रवास के दौरान मुख्यमंत्री ह प्रदेश म कबीर पंथ के प्रमुख प्रकाश मुनि साहेब ले घलो भेंट करिन। 6 बछर तक के लइका मन म पोषण के स्तर जाने बर छत्तीसगढ़ संघरा देश भर म 21 ले 27 मार्च तक स्वस्थ बालक बालिका स्पर्धा के आयोजन करे जाही। ये अभियान के दौरान स्वास्थ्य अउ पोषण ले जुड़े विषय ऊपर सामुदायिक सहभागिता बढ़ाए के घलो प्रयास करे जाही। ए दौरान आंगनबाड़ी केंद्र, स्कूल अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म जाके लइका मन के विकास के परीक्षण घलो करे जाही। ये अभियान के उद्देश्य 6 बछर तक के लइका मन के पोषण स्तर म सुधार लाना अउ उंखर माता-पिता मन ला सुपोषण बर जागरूक बनाना हे। देश भर म राष्ट्रीय टीकाकरण दिवस के मौका म 12 ले 14 बछर के लइका मन बर कोविड टीकाकरण काली ले शुरू हो गे हे। काली पहिलीच दिन 3 लाख ले जादा लइका मन ला कोविड के टीका लगाए गीस। छत्तीसगढ़ म घलो ये अभियान के पहिली दिन 12 ले 14 बछर के 1618 लइका मन ला टीका लगाए गीस। प्रदेश के आने-आने जिला अस्पताल म ये उमर के लइका मन ला कॉर्बेवैक्स टीका लगाए जावत हे। प्रदेश म 12 ले 14 बछर के 13,21,286 लइका मन के टीकाकरण के लक्ष्य राखे गे हावय। बछर 2008, 9 अउ 10 म पैदा होए लइका मन ए टीका लगाए बर पात्र होही। बालोद जिला के पुसवाड़ा अउ कुसमी वन क्षेत्र म जंगली हाथी मन के सेती हलचल तेज होगे हावय। फेर वन विभाग के अधिकारी मन के अनुसार छह झन हाथी के दल ह राजनांदगांव जिला के पीपरखार अउ खड़गांव ले होवत बालोद के सीमा तक पहुंच गे हावय। ए हाथी मन के महाराष्ट्र डहार जाए के संभावना हे। वन विभाग के अधिकारी मन संग स्थानीय पुलिस घलो हाथी मन के दल ऊपर लगातार नजर राखे हे। अधिकारी मन के कहना हे कि ये बखत हाथी मन महाराष्ट्र कोति जावत हें, फेर उंखर मन के लहुटे के आशंका ला देखत वन विभाग ह महाराष्ट्र के सीमा ले लगे राजनांदगांव जिला के मोहला क्षेत्र म कर्मचारी मन ला सचेत रहे बर निर्देश दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रेम, भाईचारा अउ रंग के तिहार होली काली मनाए जाही। एखर पहिली आज रतिहा होलिका दहन घलो करे जाही। राजधानी रईपुर संघरा प्रदेश के आने-आने जिला म एखर बर तैयारी कर ले गे हे। उहें, ए बखत जागरूकता के सेती कतकोन जगह म लकड़ी के बदला छेना कंडा के होली जलाए के तैयारी करे गे हवय। राज्यपाल अनुसुईया उइके, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह प्रदेशवासी मन ला होली के बधई अउ शुभकामना दीन हे। राज्यपाल ह किहिन कि होली के तिहार सांस्कृतिक एकता ला मजबूत करे म अपन भूमिका निभाथे। उहें, मुख्यमंत्री ह अपन संदेश म किहिन कि होली के दिन ऊंच नीच ले दुरिहा लोगन प्रेम के रंग म डूबे रहिथें। ओमन किहिन कि ये बखत कोरोना बहुत कम होगे हे, फेर बचाव म ही हमर मन के सुरक्षा हे। मुख्यमंत्री ह लोगन ले पर्यावरण ला धियान म राखत होली मनाए के अपील करिन हे। होली के तिहार पर्यावरण अउ आयुर्वेद ले घलो जुड़े हे। ए संबंध म शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय रईपुर के सह प्राध्यापक डॉक्टर संजय शुक्ला ह बतइन कि ए समय वातावरण म कतकोन परागकण मौजूद रहिथे, जउन ह एलर्जी वाले बीमारी पैदा करथे। तेखरे बर होलिका दहन म आम, साल, नीम के सूखा पेड़ के टहनी अउ गुग्गल कपूर के उपयोग हवन के रूप म करना चाही, जेखर ले वातावरण ला संक्रमण ले मुक्त करे जा सकय। रंग अउ गुलाल के उपयोग करे के बेरा सावधानी बरतना जरूरी हे। ए बखत होली म स्थानीय स्तर म बनाए गे हर्बल गुलाल के विशेष मांग देखे जावत हे। एला प्रदेश के आने-आने जिला के माईलोगिन मन डहार ले बनाए गे हवय। नारायणपुर अउ कोंडागांव जिला के माईलोगिन मन ह केंद्र के राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन अउ राज्य सरकार के बिहान योजना म स्व सहायता समूह के माध्यम ले हर्बल गुलाल बनाए के पहल करिन हे। समूह के माईलोगिन मन अभी तक पूरा प्रदेश म 2 कुंटल हर्बल गुलाल बना डरे हें। राज्यपाल अनुसुईया उइके ह प्रदेश के माईलोगिन मन डहार ले बनाए गे हर्बल गुलाल के पहल ला उंखर आत्मनिर्भरता बर एक ठन सुघ्घर शुरुआत बताइन हे। इही बीच, होली तिहार के दौरान कोनो भी खराब घटना ला रोके बर पुलिस ह प्रदेश भर म सुरक्षा के बड़ इंतजाम करे हे। संवेदनशील जगह मन म पुलिस अउ नगर सेना के जवान मन ला तैनात करे गे हे। उहें, पुलिस निगरानी गाड़ी घलो प्रमुख रद्दा मन म घूमत हे। इही कड़ी म दुरूग रेंज के पुलिस महानिरीक्षक ह काली होली ला देखत दुरूग म पुलिस अधिकारी मन के बइठका लीन। ओमन ह आने-आने जगह म तैनात अधिकारी मन ले किहिन कि होली म कोनो भी प्रकार के घटना ला रोके बर निगरानीशुदा बदमाश मन ऊपर विशेष रूप ले नजर राखे जाय। होली तिहार ला सुघ्घर ढंग ले मनाए बर जिला के संवेदनशील जगह म बड़ संख्या म पुलिस जवान मन ला तैनात करे गे हवय। वन विभाग के मैदानी क्षेत्र म काम करइया वन रक्षक, बीट गार्ड, वनपाल, उप वन क्षेत्रपाल अउ वन क्षेत्रपाल के पदनाम म बदलाव करे गे हे। ए सबो कर्मचारी मन ला अब अधिकारी कहे जाही। वन विभाग डहार ले ए संबंध म संशोधित पदनाम के प्रस्ताव ऊपर सहमति दे जाय के आदेश जारी कर दे गे हे। ये आदेश के अनुसार वन रक्षक, बीट गार्ड अब बीट फॉरेस्ट ऑफिसर के नाव ले जाने जाही। अइसने वनपाल ला अब सर्किल फॉरेस्ट ऑफिसर कहे जाही। उहें, उप वन क्षेत्रपाल ला सीनियर सर्किल फॉरेस्ट ऑफिसर के नाव दे गे हे। अइसने वन क्षेत्रपाल अब रेंज फॉरेस्ट ऑफिसर के नाव ले जाने जाही। भिलाई म अवइया 19 ले 26 मार्च तक अंतर्राष्ट्रीय लॉन टेनिस प्रतियोगिता के आयोजन करे जाही। अंतर्राष्ट्रीय टेनिस महासंघ डहार ले राखे गे ए प्रतियोगिता म पुरुष अउ महिला वर्ग म कुल 64 झन खिलाड़ी मन भाग लिही। प्रतियोगिता के सब्बो मैच नॉकआउट पद्धति ले खेले जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय ह छत्तीसगढ़ म मनरेगा के बजट म 2 करोड़ 22 लाख मानव दिवस के बढ़ोतरी ला मंजूरी दे हे। मुख्यमंत्री ह दामाखेड़ा म आज करीबन 22 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के भूमि पूजन करिन अउ प्रेम, भाईचारा अउ रंग के तिहार होली काली मनाए जाही। एखर पहिली आज रतिहा होलिका दहन होही। ए बखत देखे जावत हे हर्बल गुलाल के विशेष मांग। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।